أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين، والصلاة والسلام على سيدنا ونبينا وحبيب قلوبنا وطبيب نفوسنا أفضل الأولين وأشرف الآخرين أبي القاسم المصطفى محمد، ولعنة الله على أعدائهم أجمعين من الآن إلى قيام يوم الدين. شهر رمضان الذي أنزل فيه القرآن هدى للناس وبينات من الهدى والفرقان. وقال الله تعالى وتبارك في قرآن المجيد: يا أيها الناس اعبدوا ربكم الذي خلقكم والذين من قبلكم لعلكم تتقون. صدق الله العلي العظيم. اولا ذات اقدس الہی لا حمد نسنا، محمد و آل محمد کا سلام و درود. دشمنان محمد و آل محمد کا دشمن حقیقی سے لعن و نفرین برقرار و دوام جخصبات بالزلا. دوبارہ ماہ مبارک رمضانی دی پروگرامی سلسلہ پہ انوک ینتنگ ناظرین محترم کن خدمت اللہ حاضر سوست موضوع پہ سلسلہ پر ڈولن یوتنگ اطاعت و بندگی از دیدگاہ قرآن و اہل بیت دی موضوع پہ انوک خدای متعال فی اپوزدہ چک توفیق تانس پہ حساب چک دی موضوع پہ انوک چند کلمہ ینتنگ عزیزان کن خدمت اللہ لب گشائی چاچت غن یران لدن لسا بیان سو عزیزان محترم کن. خالق کائنات اس دی دنیا پو جہان پو خلق بس ایجاد انو کھونس دو خلق بہت پہ ہدف پو غرض پو چین دی انسانیتی کا کمال کے لئے بہت پہ فرس، یعنی دی تمام آب و ہوا، نباتات، جمادات، گنگما چین انسان اس دیونی اتنا بحرلن موت پاؤ. نی انسان کمال کے لئے بہت پی معیار پو گیرو پو چی کیوت عبادتی کیوت بندگی کا خدا لبندگی و اطاعت الہی سوزس نارک دی انسان پو کری کمالیاتی کے لئے چاسین سو انسان چی کے لئے چاسین کمالی کے لئے چاسین. ننگان یاران اللہ دچی خدای متعالی فی اپوز کا سلم ولد وما خلقت الجن والانس الا لیعبدون. ناس جن و انس خلق ما بس مگر انکی نا خدا لعبادت بہت پی فرز متبا. نان یرا حقیقت یانو خود قرآن للچور بہت پی فرز خلق بس انزو. نان یری اختیار یانو دی آب و ہوا و نباتات و جمادات دی نظام ہستی پو دی جہان پو نان یری اختیار یانو جخصیت نام دنگاں ما چین نان یرا اللہ خدا لعبادت بہت پی فرز. اپنی عبادت اثر پہ چین دن لسان ینتان لخدم بیان باس ہوں عبادت اثر پہ دین کی گازو چکس عبادت بنا بندگی بنا کنو تقوی الہی کنو کہ اونچا سنسو دچک قرآن شتنگان یران لدلیل سان بیان سو من دن لسان دیننگ سان تگرار شد وَعَبُدُوا رَبَّكُمْ لَعَلَّكُمْ تَتَّقُونَ. کھنتی خدا پولا کھنتی خالق پولا کھنتی عبادت باشک تاہی کی کھنتا متقی چھوک. اب عزیزان محترم نہایت تقوی پچین نہایت تقوی پگا سوچ تقوی اختیار بنا رستگ یعنی پرہزگار اختیار کا تو بنا دی انسان پلا نہایت تقوی اثر بکن چین فلاح چا جسن
فلاح يعني خملوك شجاسين غني ري اصطلاح يعني غني راتشي شجو خملوك راستغار شد قرآن شدنا دليل قصدنا واتقوا الله لعلكم تفلحون تقوى إلهي كنت اختيار وس تاين کی كنتان فلاح چوك راستغار چوك دیو غني ران لا ये आय शरीफा सूरह बकरे आयत नंबर 21 की दी आया पे ज़ेलानु गंदे मौजू पुडु लिंदियो तंग नि अज़ीज़ान मोहतरम कोन इबादत गंदे अल्लाह 3 किस्म के तकसीम छाचत कसम सुमी के इबादत ला तकसीम छत دیو غنی رس چی و جز من عبادت صبح چیز عبادت به جهنم یک شخص بلالتا سے جهنم درخسمو یک شخص بلالتا سے کو عبادت به خدای بندگی بد قسم چی دو یا یک صبح چیز عبادت به خدای بندگی بد بهشت لالیش نانو بهشت نعمت فرس سمر سے محسوس خدا ل عبادت به نه جهنم فرس نه بهشت فرس بلکه خدای محبتی کا خدای رگلوکس نہیں ہم پو خدای عشق و محبتی خدا لب عبادت بد ندنا ونگا دیرس تاریخ دیدگاہ ہنولتت نریک حضرت عیسیٰ ابن مریم علی نبینا و آلہ و علیہ السلام افیق پس ملتا چکنا حضرت عیسیٰ افیق پو ملتا چکنا رگل چھین یت پا دی وقت پیانو حضرت عیسیٰ فیقپو میری چھوپا سمنا بات اور چھت تھوک بچت گروہ سمنا تھوکت حضرت عیسیٰ فیقپو گروہ اول پا حضرت عیسیٰ فیقپو لساقبا سے پہلا گروہ نہ تھو دی گروہ پا ندی چھوپا نہ تھوک پا نہ کھونگی نیو تھوک و عبادت بھی نہ تو خدا لہ ہم کھونگو ہم چسپ نہیں پو خدا لہ عبادت بھی نہ تھوک عیسیٰ پیامبر از دی صفحه اول په گروه اول پیشیدن سوال باچگن سون لی شخص کن کنتا چی انگوسین وچاس به کنتی چین و کنتا دفنوینو و کنتا عبادت بینو یا نبی اللہ الخوف من النار جهنم جسمنا رسمه فرنگا چنگو سن جو خدا ل عبادت بسن جهنم جسمنا چنگو سن دی وقت پانو حضرت عیسی فیقوز کن لکا سلم لدیت سوس جکشاس پو خدای محضر آنو خدا ل جکشاس پو جهنم ل جکشاس پو لگه سن لیحمین انشاءاللہ کنتی دی موچاس پوس کنتان ل جهنم عذاب شتنا جهنم میں شتنا کنتان دا دور لسوک و امید دی انشاءاللہ عیسیٰ پیامبر دی صفحہ خطاب سون سکا سلم ولد امید دی انشاءاللہ خداوند متعال اس کنتی دی بدن پو کنتی دی جسم پو آتش جہنم شتنا دور جاتو چک دیو اب عیسیٰ پیامبر دیکھن ارگل چھت دوسرا گروہ پو سپان عیسیٰ پیامبر فیاپو تھوک پا جگن سون دی گروہ پا نا عیسیٰ پیامبر فیق پا تھوگت نرک دی گروہ پا سوپا تذرع بین یوتسوک نوین یوتسوک دی وقت پانو عیسیٰ پیامبر فیق پا باس ہم سوال بدلے شخص کن کھنتاں چیہ تذرع بسن چیہ موسن وچ کھنتا عبادت بانی یمبو و دی پہ عبادت ساں بینو کھنتاں نوانوینو تذرع ساں بینو دی وقت پانو عیسیٰ پیامبر لدی صفاش چیزرت دی گروس یا نبی اللہ الشوق الى الجنہ جنت الشوق جنت تمنای فرنگا چنگ عبادت نے منگوسن جنت عشق و محبتی کا کہ بہشت فرس بہشت دے جگہ پہ اینان کی اصلا دین گناہ میتن و بہشت دے جگہ پہ اینان کی دے بہشت دین ارزون میتن بہشت دے جگہ پہ ان کی دین غیبت تحمت میت بہشت دے جگہ پہ ان کے خلاف میت دے جگہ پہ آنوک بہشت دے جگہ پہ ان کے فرشتگان کندک پات پہ جگہ پہ اینان
बहज दे जगह पर इनके अम्बिया इलाही व अम्मे मासूमीन कुन दुख पहुँच जगह इना या नबी अल्लाह गाचां दी जगह पे फेरस मोहसिन ताई की गाचां ला बहज नसीब चुक खुदा नियामत कुन गाचां शामिल हाल चुक ईसा पैगंबरस दी गुरोह फल चीज़रत ले गुरोह कुन ले अशखास कुन किंतान ला बेहतरीन खुदाई दे नियामती फरस किंतान मुचस पो खुदा ला इबादत बचस पो इंशाअल्लाह खुदावंद मुतआल इस किंतान ला बहश नसीब बुक और खुदाई दे नियामत इलाही कुन की बहश तान फरावान तन खुरे बंदगान कुने फरस इंशाअल्लाह किंती शामिल हाल चुक ईसा पैगंबर फपदी दो आप बखन सो कौन अब दिख नरगल छत ईसा पैगंबर फपू सुमर से गोरोह पर नथुक पचकन सो सुमर से गोरोह पर नथुक पना दि गोरोह पुस इबादत बेन छु व इबादत न आशिक छिमत आने छु बास हम ईसा पैगंबर सवाल बासो ले अशखास कुन ले गोरोह कुन हिंता छे छिमत आसिन व हिंती इबादत पर नियम बो खोजर बचत की हुब्बुल्लाह या नबी अल्लाह खुदाई मोहब्बती का खुदाई गलुक से का गाचे छिमता से दी वक़्त पे अनु ईसा पैगंबर फियपुस खो चिजरत अंतुमुल मुकर्रबून खिंता खुदा ने नज़दीकिन खिंता खुदा ने मोरिन न खिंता बहश्ती लाली शानुक न खिंता जहन्नमी जिस्म अनुक छिमा मतास बल्कि खिंती छिमाऊँ चस्पू खुदा इश्क मोहब्बत के खिंते छिमतासा खुदा इश्क मोहब्बत ने खिंती बंदगी व खिंती इबादत पर नहीं हम पो खिंता ऊँचा खिंता खुदा न नज़दीक अलबत्ता असल बयान बाशत की एक गोरों इसका सा ठीक ही ना नफीवा शामिद सही इन अम्मा दसु चुकुन इसकी खुदा इश्क मोहब्बत यानी बंदगी बताऊँ इताअत बताऊँ दियो खुदा न नज़दीक इंसुक दियो खुदा ने इमर इंसुक अम्मा इंसान सही ए गोरों इसका सही कि बहश्ती शितना नियामत कुन हासिल बात बनो खुदा के निरे दुआ पस हमेशा योता कि चल बरगोशासिन जहन्नम अजाबी शितना जहन्नम अकाबी शितना दूर दूर बात पंगा निरे चल बरगोशासिन हम दियो बस बाला तर इश्क व मोहब्बत खुदा इश्क व मोहब्बत यानु निरे इबादत बन नतीजा यानी खुदा लगा सूचिल गलुक जगतना खुदा लगा सूच के दूस जगतना खुदा लगा सूच की मोहब्बत जादना यानी तमाम इबादत कुन गंगमा खुदा इश्क अनु इंजाम तनु गा सूच के मल्लक होत नरे दी अर्जिश बाला यो दी अर्जिश किम दिल अर्जिश यो दिल अहमियत यो यानी तमाम लस कुन अनु इखलास नहीं हम मल्लक हो मौत पाओ क्यों जस नरे तमाम लस कुन जाय अच्छा चस्मेन नुकसान चस्मेन दी जज़ा पो 100% हकीकत है यार दी पादाश पो दी जज़ा पो यार थप चसिन व तासीर सा वाक़ चसिन दिलास को न्यानु अगर इखलास नहीं हम वो फी सबीलिल्लाह अगर गा सूची किस गा लशिक मल्लिक हो जसना तासीर सा वाक़ चसिन बंदगी व अताअत निंगन यार तारीख़ निगाह नुंगन यार नरक अज़्ज़ान मुहतरम को निंगन ये लस कौन गन आमाल कौन गन गफ्तार कौन गन किरदार कौन गामा लिल्लाही चार वशासिन अगर लिल्लाही सोचन हकीकत बंदगी व अताअत गन यार अल्लाह हासिल सोचन लगती योंसिन बंदगी व अताअत मौजू पे अंदर गतंगन यार अल्लाह दी मौजू पे बंदगी व अताअत देना इनकी मुनहसिर में इबादती का मुनहसिर में रोज़े का मुनहसिर में फ़िक़्ह का तमाम इंगनेरी हरकत कुन तमाम लस कुन गांग शामिल चचा सिन बंदगी व अताअत गंजरी जचा थूचा दुचा लाशा छचा गंगमा तमाम हरकत कुन गंगमा गंजर रोज़मर्रा ज़िंदगी लस कुन संग गंजर रंग खुदा अताअत बंदगियां शामिल चचा सिन दुनिया गंजर रंग लिल्लाह दो परवशसिन इखलास दो परवशसिन दुनिया सा नियत खालिस दो परवशसिन रोज़मर्रा ज़िंदगी लस कुन यानु गंजरे जहन गंजरे फिक्र तमाम वजूद पाक तो परवश से गंजरे जिंदगी ला से अनु गंजरे औलाद ला तरबियत ना चा से अनु
yeri nizam-ı khanevadegi zindagi bachasi anok yeri sosyete zindagi bachasi anok camia zindagi bachasi इबादत न रोज़ा न फ़िक़्ह के मुनहसर में खुदाई बंदगी व इताअत बल्कि तमाम गामा शामिल हाल शामिल होता दियानो गमे न इखलास नंगन यारंला रज़ायत इलाही का सुबचार गोशासिन अगर ना मिसांग खुदाई रज़ायत नंगन यारंला हासिल का तो छना खुदाई नज़र पंगन यार लस्को निका फोकना अब दी वक़्त पानो नन यारन ला खुदा करे है जाचासिन खुदा करे बरकत नाचासिन खुदा करे स्रों से जाचासिन खुदा करे तरक्की नाचासिन यकीन इन दिखंगन यारन ला बयान बाशत की एक हकायत जानू यह कि अस अवलिया इलाही मिस्रानो जिंदगी बात पे ना मल्सिक ना को उबूर छेनियत नरगा लेनियत पिन दिया अवलिया इलाही पो छेनियत पिन मल्सिक ना एक वक़्त दी बंदे खालिस व दी मोमिन पला दिया अवलिया इलाही पला थों मशकन सो अगरब आजो ngatiस कहते हैं गल्टोस बिच्छू जरा ताजो दी हशराप दी बिच्छू दिस गल्टोस ही मतलब चीना यों नियतुक दिस गल्टोस पो ले इसे शख्स में बसे यों नियतुक ये वक़्त दी बिच्छू यानी इस गल्टोस पो खुरी देना खुशकी मसीर पुत्ताई बसे छुत पे जगह चिकले यानी मतलब चिकल लोमा चानु चिखिल योतां आजो दरिया में यानी ये छुइन मौत पे जगह चिकले दिखे उस वद्दी छुइन मौत पे दी जगह पे कना आजो लाग पोश कचवे यानी दी फिर गाले नहीं होचुक छात पाले तैयार होचुक दी चूर गाले yang di citamana etama çarpı. Şosmo base di bichu yani di zgaltospu di kaçwe lakpushpi şulpi ka savarson. Savarson mat pela ju peka di chu urgale par bas el jons pela. Dana kaçwe strolika. अब दी नज़ारा पो दी अवलिया इलाही दी मोमिन दी शख्स पला ताजुब सो हैरत अंगीज इन मौत पी वदी अगरब वदी बिच्छू दी मसीर खुशकी तैबसियों दूसरी शख्स मो बसे दूसरी सुरआती का स्पीड का वदी का कोई इंतजार यानी दी का चुआयो चुकी आजो कोई शुल्प का सवार सो वदी चू बाहर लसों दोबारा यहाँ दे मना मसीर खुशकी यहाँ दोबारा शख्स मो बसे बांता अंचत अब दी शख्स बसन कोई पीछे बस दुम्बाल बस गप न सों सी दी बिच्छू पे उस गल्टोस पे कोई गप न छेत और गप न सों से तेज दस नारे दसो जगह चेत की एक जवान चिक चंगमा चिकर से अनु इस्तराहत बसेंगे तांसियत अब तेज नारे दिल चंगमा पे का एक मार यानी ज़ब्रुल चिक दिस जवान पे खतत पे का चांमे का दस हालात चानो खुरी देने जहर पो दी जवान पे का जहर देख यानी छन पतंग मौत पे तैयार आनो अब दी बिच्छू पो दी इस गल्टोस पो दस जमान चिकले बेत की दिस रुल पो दी जवान पे का सोता बतियार बसियत पे नंग खुरी जहर पतंग मतियार बसियत पे नंग शख्समो बसे दी जवान पे शीदे यों दिल चामर से आनो ना दिस रुल पे का दिखा यानी बिच्छू यानी दी इस गल्टोस पो खुरी जहर पतंग वो दी जवान पे शीदे दूर बेत बस ना दोबारा लफ्ज़ यों दी जवान पे शीदे ना सुभान अल्लाह दी अवलिया इलाही दी मोमिन पे लेके से ताज्जुब सों दी बिच्छू गल्टोस पो यानी दियोसिक मसीर तैबस योमा हाजो मसीर खुशकी व मसीर दी छून तैबस हाजो दी कशवे स्ट्रोलिक तैबस दियोसिक मसीर गाले योमा दी जवान पा व दी जवान पा दी रुल पे सिंदे ना जाता मौत पाओ अब दी गल्टोस पो खुशी दिन फ्री शिदना दूर सो तारिंदा व दी रुल पे सांती दरख पे कना से कबूते योमा चकन सो ताज्जुब हैरत न सो सुभान अल्लाह दी जवान पे सीन कि खुदावंद मुताल शित्या दे हिसाब अर्जिश इनखान देसे खुदाई नजर खान चिक कसो जवान चिगिन
यूं दी औलिया इलाही पो दी जवान पिशित्या दी जवान पिशित्या यूं से ना नीच साथ दी जवान पला दी जवान पला नीच साथ पात पला जुप पे का सवाल बेद दी मोमिन पोस दी औलिया इलाही पोस ले जवान सीन करा वखेची लहमइन मौत पला शिखर इंजाम तास्पिन कि दे हिसाब खुदावंद मुताल फिया करान ल दूस दो करान ल गलुक्स दो खुदाई नजर पो दो की का क्या सीन व क्या ची अमाल ची चिला ची के इंजाम तमत दी जवान पिछते मौत दी जवान पर फिक्र बेत कार खैर से खाशिंग चाला से इंजाम मितामत अम्मा एक हैरत इन मौत पे कज़ेक दी शख्स मोमिन पर लची शद्दी का दी जवान पे सिंगास गालिब चना यहाँ हैरत इन मौत पे दी शद की दी जवान पे सिंगास गो लयों से खोलेंगे छत पे टेम पे आनुक दी जवान पे ख्यान उतना मशरूब इटियोंत छंग इटियोंत खुदाया ये दारगाह शित नारांदा चाँद पे दूर इन मौत पे शखाशी दुख अम्मा ये नज़र पर दी जवान पे का चीन दी जवान पो अब दी शख्स पोस मोमिन पर दी जवान पर लंगित सतत सवाल बद करान सीन व खेचिला शिन जाम तास्मिन हकीकत आनो करान खुदाई रगज़गई शिदना खुदाई नज़र शिदन क्या दूर चाहता मुस्तहक दो क्या कर मशरूब थूं सोस पिन तुक छां थूं सोस पिन तुक दे सिटुइन मौत पे दी नजिस पो अम्मा खुदा के दी तू नज़र जा पौत पो दी जवान पर फिक्र बस नजरत nga diring nang nabing siyong may wakat pe anok nga speneles dana chang yot pe faras mashrub yot pe faras yons nang izgoy ke levet narek nga mas ngala kustabs sadatans le frum nge faras chi kyose dans son wanga uzubat pe faras ना उसगोय कना लोग या में फरस वजू बात पिछू तैयार बस ज़रफ चानुक तैयार बस नंगा दोबारा योंस नंग नबाहल्ला वल्ला में आनो लेबत नरेक एक आलिम चिक कुरे मरकब पे के जोनी न्योचुक दे आलिम पुस गाला दोबारा कुछ तब सदातांस ले जवान निधि मरकब पुला चिथम्स ताई के गादी का सवार चुक ngасong de alim pulangas komak bas sawar bas de kuri markab pe ka ngayons gar de magaza de hati pe ka ki mashrub chomat pinang chang chomat pinang de jaga pe ka ngasong de kana ngas changyo se kyos wa baqiya pe ne ngi laqpa yot pen laqpa nu khura ngayong mirkilla एक शख्स फकीर ची ngala salat ans kostabs ले जवान ngल बचन nga चामत खंचिन ngala रोखशी बस ngala कोमक ची बस जरबना ngस देखने बाकिया लुसत खनी दे पेनियो अरे फकीर पर लगा शज दे बस कुल तमाम इंगिश दन मौत पे दिरी खैर पो लस पे दनाइन अज़ीज़ान मोहतरम कुन निंगन यारान ला ततनरेक दियानु जुमला चिचिक दी जवान पोस अव्वल कार खैर पुची इंजाम तास खुरे आमास कस बात पे दिलस पु नाज गोय कन लोसों से इताअत पु मल्लकोस अमीन हुक्म पु मल्लकोस अमाल उजुबात पे छू महया बस निंगन यारंग ला चीन दरे जरबना खुदावंद मुतआल फियपोस दियानु या मन सबकत रहमतुहु व गज़बह यानी दे खुदा पुस दे खालिक पुस नाजरीन मोहतरम चाम से मेहरबान दुख दे खुदा पुंगन यरिका चाम से शसिक चंद दुख दे खुदा पुंगन यरिका खुरी गज़ब पुंगन यरिका शज़दे बाबा सिक दोनों खुरी रहमत पुंगन यरिका शामिल हाल बेत दी जवान पुलतत नरिक हम खुदाए गज़ब यानु फख्सियत पिन
हम खुदाए रहमत या फौसत पिन खुदा az खुर गज़ब पो बस इसनल्ला खुर रहमत पो यानी इसहार बे जलवत अंगत बाई की दिस जवान पर शराब थूसियत पिन मगजूब इलाही वाक़े सोसियत पिन अम्मा लस खचिक ले अहमइन मोपिलस खचिक दिस जवान पर ची बस इंजाम तमना खुदाए मुताल फ़ियापुज़ खुदी चेहरे मुस्बत पो यानी जलवत नस्तस नहीं कि चेहरे मनफी पो जाम से खुदाए फ़ियापु मेहरबान दुख जाम से खुदाए फ़ियापु यानी शसिक चंदुक दी जवान गुनाहकार पो बाई की दी तमाम में खुदाए नाफरमानी वजूद दे गुनाह वजूद दे गुनाह कबीरा मल लिखों बात पे बावजूद ये यानी कार खूब का तो मल लिखों संग लिहमइन मौत प्लस का तो दिल लिहमइन मौत प्लस कुन ले जलवता खुदावन मुतालिफ यापुस इन्हें खुदावन मुतालिफ यापुस बस या मन सबक़त रहमतुहु गज़बा यानी ले दसु चिकपो यार रहमत पे यार दुन लतंग यार गज़ब पे बसिक ngan yeri ka khoda iz khori rahmat budun latang chasin tu khori ghazab basidun nuk ngan yeri nigat nar ngan yeri jamian nuk ngan yeri padosian nuk ngan yeri gashtet kun an ultet nare ngan yeri atana mi darmiyan nuk ngan yeri ulama darmiyan nuk ngan yeri shaz khan kun darmiyan nuk amul bil ma'ruf wa khan kun darmiyan nuk rish safid khan kun darmiyan nuk फ़कत व फ़कत गाह औकात नन यरम दिया मुब्तलायत की नुक्ते ज़ाफ़ दुंबाल लियो एक जवान चे नन यरम ला ख़ता चे मुर्तकिब सोंसदना लग़ज़िश का तो सोंसदना गाह औकात मख़सूसन अता नमेशिदना दे हिसाब सरज़निश बेत दे हिसाब दे नुक्ते ज़ाफ़ फला यानी दी मनफी फला जलवत अंगत सरजनिश बेत दी जवान पनो अगर मुस्बत इन मौत पी खैर इन मौत पी लिहमुल्लास कतवे ने द्यून सा खाली वासे फांसता द्यून इशिते ना दूर छे दे हिसाब मुआखिजा व दे हिसाब सरजनिश बेत की द्यू सही में तो अज़ीज़ाना मोहतरम द्यू हम तरबियत आसान दी सही में तो द्यू हमें द्यू गान यारान ला सही में तो द्यू निंगान यारल तदनरेक बले यानी एक वक़्त नुक्ते ज़ाफ़ व एक नुक्ते खूब निस्का योचासिन इंसान अनुक इंसान अखलाक खूबा योचासिन अखलाक बातें योचासिन गाह वक़्त इंसान जना लिहमोद में प्लस में यम्बो यानी एक ख़ता सा इंसान ने मोचासिन इंसान मलाइका में फरिश्ता में बशर ख़तागारिन निस्यान इन बशर योचासिन नी बायत ननियरस नुक्ते खूब कुछ जो जन गाँव आकर नुक्ते खूब दी जवान पर टाइम के फ़ियक बेत रोज़ा दुगत अतनामा एहतराम बेत कार खैर बेत दुनिया में ये ख़ता सायुआन निज़ान कौन गन यारान इस्लाम इज़्ज़त गन ये पेशवायान कुनिस गन ये आइम्मा कुनिज़्ज़त की खुदावंद मुताल खुरिफ यापुस यानी लिहमूला चेहरे मुस्बत पर जलवतंगत देशिंगन येरे दुआएं उल्टेत ने दे जुंगन येरन ला रोशन होत यौमन असहर अल जमील व सतर अल कबीह ले दसु चिकपो जमील पे येरस इसहार बे व सतर अल कबीह पुंगन येरी सिदने चिबेत ज़बेत अज़ीज़ान मोहतरम खुदा साम से मेहरबान दो साम से शचिक संदो अगर खुदा संगन येरी कबीह पो ngन येरी गुनाह पो ngन येरी चंगमिन मौत प्लस कुन का तो नुमायान का तो बस पिन्ना इसहार बस पिन्ना ज़ाहिर बस पिन्ना दिलिंगन यारंग ले योता गोते असडुल बात पिंगन यारंग ले दिलिंग दो योता अगर ngन यारी गुनाह कुन का तो खुदा फाश का तो बस पिन्ना ngन यारी ऐब कुन खुदा फाश का तो बस पिन्ना ने खुदा दे खुदा पो इनकी या मन असहर अल जमील व सतर अल कबीह ले दस चुप की ये जमाल पो यारी जमील पो यारी लहमोज इसनारक इसहार बेतंग व सतर अल कबीह पो यारी ऐब पो इसनारक तुमसे जागतंग ngन यारी गुनाह कुन खुदा तुमसे जागत ngन यारी ऐब कुन ngन यारी तुमसे जागत नी गासू चिकन खता चिक लर्जिश का तो थोंस इसनारक दुंगन यारा तुम बहुत पो इंसुक व ngन यारस लहमो इन मौत प्लस कौन इसहार बहुत पेंसु पहले दी जवान है कि शराब खोर दे दी थो शराब थू खान दी जवान पो शराब थू सोत पिन अम्मा दी जवान पो
यानी दना खिदमत बस अता अमे खिदमत बस दी जवान पर एक आलिम ची के खिदमत बस दी जवान पर एक फ़कीर से रुख्स बस दियोला खुदावंद मुतालिफ या जलवत खुदा से यानी दी मखमसे शितना दी ज़रूरी दी ज़हर पे शितना नजात नास दी गल्टोस पला दी ज़रूर पला ची बाजू ज़रबना मामूर बस व नजात नास दी शितना याज़ाद मुहतरम कौन ngani yaran altet nerek tanki tashviq tamur goshasin ngani yaras ngani yari tarbiyat baat pe waqt pe anu awlad kunla ngani yari jawan kunla yani kar musbat kunla ngani yari chibar goshasin tashviq tamur goshasin zuk dechi ngani yaras ihtiram ve peder madar diyan chonchi yani ngani yari mavzu chitna kharijan chonchi jumle mu'tariz ngani yari chonchi bayan bet nerek बयान बाशत की अल-उक़ूक़ युअक़्क़िबु अल-क़िल्लह व युअद्दी इला ज़िल्लह यानी अतनामा खिदमत बहुत पर बयान बाशत चीजू ज़रबना अज़ियत बहुत पर अतनामा रिस्क रोज़ी शितना कम छचा सिंसो जवानान अज़ीज़ नौजवानान को अतनामा अगर अज़ियत को तवज़्ज़ो नरिक गानी रिस्क रोज़ी शितना कम छचा सिंसो अगर नाम इसंग अतनामा गानी रस अज़ियत को तवज़्ज़ो नरिक गानी रंग ज़लील खार छचा सिंसो गानी रंगा दी जवान पुल्लास खचिक इंजान ट्रांसपोर्ट पे का दियोला खुदावंद मुतालिफ या पोश जलवा तंगत या दुआ कुमेल नज़रत कम मिन क़बीहन सतरतह व कम मिन फ़ादिहन इलल बलाय अक़लतह व कम मिन असारिन वक़ीतह खुलासा खुदावंद मुतालिफ या पोश तमाम इंगन यारी तमाम दी गुनाह कुन गंग मल्ले किस न मंगू तंग खिमोतंग दी गुनाह कुन गंग मा तुम्हें खुदावंद मुतालिफ या पोश अम्मा इंगन यारी आमाल पर ले किस न गिनसे यतंग दी आमाल पर गिनसे मौत दी आमाल पर खुदा जलवा तंग रोशन बेद दी खुद इज़हार बेद अज़ीज़ान मोहतरमनी गन यारान ला मौजू पे इताअत व बंदगी खुलासा नतीजा बस ज़रत दाना इंसो की तमाम लस कुन गमा गा लशिक बना खुदाई रज़ायत बहुत पो घर चिदी जवान पो यानी मग़ज़ूब इलाही वाक़े सोसतन खुदाई नाफरमानी अम्मा लसुम खुश यानी लिल्लाह यानी इखलास ने यंबो खालिसाना ने यंबो मल्लकों संग दना मोरद इलाही वाक़े सो दना इताअत व बंदगी इन निंगन यारान ला जिंदगी नु तमाम निंगन यारी लस कुन गंगमा रज़ायत इलाही खुदा थत पाते फरस नहीं कि मियस्तन मा मी थत पाते फरस बल्कि तमाम चीलस बना जना थूना गोना दुगना डुलना तमाम गंगमा खुदाई फरस का तो सोजिस नारिक निंगन यारी दी जिंदगी नु असलन गुनाह वजूद में पेंसो अब गुनाह वजूद में उस बचाना गुनाह मल्ला में उस बचाना देना इताअत बंदगी निंगन यारान ला इताअत बंदगी देना खुदाई बंदगी बात पो खुदा इताअत बात पो यानी रज़ायत खुदा खुदा रज़ायत पो हासिल छात पंगन यारान ला मिलाइन खुदाई रज़ायत पंगन यारान ला हासिल छनरिक 100% यकीन है खुदाई रहमत पे शामिल हाल चाहत पाओ अब गास विच खुदाई रहमत पे शामिल हाल चंद दी इंसान पे कमालात गलब चसिन सआदत गलब चसिन नतीजा पंगन यारान ला इंसान कमाल गलब चसिन दी इल्जा कुन यारान ला माह बंदगी इन व माह इताअत ज़ैन दिलजा पे नुंगन यारान ला बेहतरीन फुर्सत यो ngani kaldan mot pe गुनाह को निकलना शिदना खुदा एक इस्तिग़फ़ार बात पाओ तौबा बात पाओ ngani यारान ला फुर्सत यो चा दिलजा को मा इस्तिग़फ़ार मा तौबा मा इनाबा इन मा दुआ इन मा इस्तिजाबत इन इस्तिजाबत गले बात पे जाके ngani रे दुआ को दिलजा को न इस्तिजाबत गले चसिन देने का खुदावंद मुताली दारगाह है ngani रे दुआ है परवरदिगारा यारे अज़्ज़त हरमत लरसन ज़गत मोहम्मद व आल मोहम्मद अज़्ज़त हरमत लरसन ज़गत परवरदिगारा अलम इस्लाम बुलंद को है अल्लाह परवरदिगारा दुश्मनान इस्लाम दुश्मनान कसम खुर्दे अमरीका व इसराइल कुरान व अहले बैत दुश्मन कन अगर काबिल हिदायत मिदना दान पर उन्नीस नाबूद को है अल्लाह परवरदिगारा मकामात आलियात कन हौज़ात इल्मिया कन हौज़े इल्मी नजफ़ अशरफ व हौज़े इल्मी क़ौमुल मुक़द्दस तमाम शर्र जिन व इंस जितने सरून से जैसे आफ़ात समाविया व अर्ज़े जितने सरून से जो है अल्लाह परवरदिगार गई मुज्तहिदीन आज़ाम कन बिलाख़स मक़ाम मुअज़्ज़म रहबरी हज़रत आयतुल्लाह ख़ामनाही व इराक़न हज़रत आयतुल्लाह सिस्तानी व बाक़ी मराजा इज़ाम कन कि मकतब क़ुरान व अहले बैत ला खिदमत बेनता खून ला
तूल उम्र न सेहत व सलामत शज़ बस या अल्लाह परवरदिगारा आलम बशरियत दरमियान अनुना आलम इस्लामी दरमियान अनुना आलम तशय्यो दरमियान अनुना मखसूसन गैर गश्तित को निशितना गैयुल को निशितना दि वागिर इन मौपी दि बालापो दि ला इलाश इन मौपी दि मरीज पिशितना पिशित शख्समे का दूर सों संगानला सेहत सलामत नियम्बो अमनियत नियम्बो ज़िंदगी बहुत पे तौफीक़ व नसीब शज़ बस या अल्लाह परवरदिगारा दुनिया अंगाम सची का दि वागिर इन मौपी दि बाला पे अनोक दि मरीज पे अनोक तला सों से नबी हक़ बीमार करबला इमाम ज़ैनुल आबिदीन ध्यान पे शिफ़ा आजिल शज़ बस या अल्लाह परवरदिगारा इल्तिमास दुआ ज़रखन मोमिनीन मोमिनात को निमान मामस इल्तिमास दुआ ज़रूरत की मरीज़ हाजात गिरफ्तार ज़रे परवरदिगारा कोई मरीज़ को शिफ़ा व कोई हाजात को रवा व कोई मुश्किलात को बरतरफ को चुहे अल्लाह परवरदिगारा आक़िबत बखैर को चुहे अल्लाह परवरदिगारा गई रोज़ा गई इबादत कौन गई अमाल कौन गई तमाम लस कौन खुदावंद मुतालिफ़ यक़ रज़ायत चीज़ों से बेअहसन वश कबूल वस या अल्लाह परवरदिगारा गई आक़िबत बखैर को चुक गई तनहा उम्मीद आरज़ू गई इमाम ज़मान फ़िक़ ज़ुहूर ना इमाम ज़मान फ़िक़ ज़ुहूर ताजील शज़ वस या अल्लाह व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।